हमें तो मेळे माथे मेळा आया, जदी म्हारो परिवार पूरा म्हे हैंग भेळा हुआ, जदी गया खेतरपाल बापजी रे मंदिर, खेतरपाल बापजी इरकाणे उदे हाथा जोड़े करे के बापजी थे रिया राजी, जदी म्हे रिया हाजा। ये बार आइन देख्यो तो आ चोटण नो मौसम तो है ठाडो न ठा कोनी किया घूमे है म्यालो लाडो। ये घरे आय पूगा, मना के थोड़ो साड़ी रो सोंटो पावे पो तो आज दिन ने ठाडो न माथो पो हाजो। देवर भोजाई बातां करे, मैं बातां में वो डालियो भंग, मैं को मेळो आयो घूमण को हालो न भाभी सा तो कान में खजान। भाभी सा बोलिया के मेळो तो हमेशा ही होवे भेळो, पण जेब में काई को होवे भेळो, खाली पड़ी है। वानो तो खावे जको डान किया जावे, पहले में लकड़ी वेजड़ो है, माथे लकड़ी रे नीचे नळी राखे न पछे हाले, हमें ए हड्डे है लकड़ी वेजड़े ए ही बे भंगा है। मैं पूरो दिन कमाए रिश्तेदारी और जिम्मेदारियां में, घरे आय पूगी जद सूरज पूगो चोटण नी डूंगरी चोटी। इतनी देर में म्हारा कपड़ा ही धोईजे में पूगा तणी री चोटी। मोती री एक ही शिकायत छूटी, मम्मी थू म्हारे ट्यूशन में स्कूल में कदी को राखे नी छुट्टी। भाइयों, थाने म्हारो वीडियो दा आवे तो थे चैनल ना कर दियो फॉलो अन जय श्री राम बोलो।